बेरा जीजी फिरे के ना आ रहे। अर गिर गया मेरे पे गिलास, थप्पड़ मारण वाली कौन सी बात आ गई इसमें? क्या गलती तै? मुंह संभाल के बोल ले। मुंह संभाल के बोलण लाग रही हूँ। डोबरे तेरे घर तै ना ल्या रही, समझ गई? तो घर तै ना नू नहीं आ रही मैं, तू मन्ने मारेगी। और तेरे तै छोटी ना हूँ, बड़ी हूँ, समझ में आ गई? तो फिर? फिर के है? क्यों रे से? क्यों चिल्लाण लाग रही सै? माँ, दो बर्तन के गिर गए मेरे पे। इसने नू शर्म कोनी छोड़ी, नीचे देख। मेरे पे। बर्तन गिर गए? तेरे बर्तन नहीं थी के बर्तन, हैं? शर्म कोनी नहीं तन्ने, हैं? छाज ल्याई ना छालणी, घर की होगी मालणी। अर बोलै कितनी सै, नू तक सुणन लाग रही सै, मैं पोळी में बैठी थी। क्यों? तेरी ये आवाज आवै सै, दंगाला तो इसी सै, उनके किस लाट साहब की बेटी सै। लाट साहब की? माँ, लाट साहब की है या बेटी। अब क्यों, एक डोबरा ए तो पड़ा है, और आ जाएंगे, दे देगा इसका बाप है। मेरा बाप कोनी तो किम्मे कोनी। और जब झोली पसार के गई थी, मन्ने तो बेटी बेटी चाहिए है। उस दिन मेरा बाप गरीब कोनी दिख्या। इस तरह तो ना बंद कर ले, अच्छा? क्यूकर बंद कर लूं मैं? इतनी ए बोल जितनी जरूरत है। जुबान लड़ावेगी या गेली। ओट ली होगी हमने, भिखारी की बेटी। ना कटोरा लेके ना, नू गालां में नू हांडो ए, दोनों बाप बेटी। थोड़ी बहुत शर्म कर लो, डर लो इस ऊपरले तै। तू डर ले। इतने बड़े बोल ना बोलो। ओ, तेरे तो रोज मिलणा हो सै, मन्ने तो लागे ऊपरला, है ना? अर किमे फोन फान करके ना तुरंत बुला ले सै। अच्छी मुलाकात सै ऊपरले तै। और जिब्बे तो तेरी माँ भेज दी ऊपर, हैं? और तेरे सारे घरक्यां ने भेज देगी धीरे धीरे। एक वो बाप का डाखला सै, उसने और कोई फोन करके ना भेज दिए यमराज। ए माँ। तेरे तै उम्मीद ना थी माँ या। वा तो तू नू मान ले, ले छोटी सै, किमे भी बोल देगी। पैसा की बू सै उसमें। और थम? उम्मीद ना रहा। थमने तो बुरे दिन देखे हैं, जब अच्छे दिन आए थारे, भूले ना। बुरे दिन तेरे शकल देखी है, दिख जा मन्ने तो बावली। या शकल उस टाइम अच्छी लागे थी, जब अपने बेटे के सिर के सेहरा बंधवाणा था। बुरे दिन तो तन्ने देखे हैं माँ, जणु तो या तन्ने पाल के गई थी, है ना? यो रुपये के पेड़ है ना, यही तो लगा के जा रही है। जिसकी या बड़ी दादी है ना, हाँ। इसने सारा ज्ञान बूझा काढ़े या। अरे नू काम कर, मंदिर बनवा दे इसका। और के, थोड़ी बहुत कमाई हो जाएगी। और जो घणी करे ना, तो तेरे बाप ने बैठा दिए। एक भी थारे धन की जरूरत सै। ए, हमने कोई जरूरत कोनी। ये चोले दे दी सै ना मांगण आलियां बरगे तेरा बाप। ये बहुत है। और काम सै ना, रसोई आला घाट करया कर तू। घर का घणा ए पड़या सै। झाड़ू, पोछा, बर्तन म्हारे गाबे धोणी। रसोई का काम तू करया करे। माँ, मन्ने तो बेरा ए कोनी था, या कोड बर मैं कर रसोई में बड़गी। रसोई का काम तू एक टाइम की रोटी बना दे, दोनों टाइम की तो बात दूर सै। एक बात बताऊं? जिस दिन काम करेगी ना, उस दिन पसीना आवैगा गात में। इब तो सासू बहू ना बात आओ तुमने। अटिए। हमने के कदे रोटी खाई सै? और तो मालपूड़े आया करदे बाहर से। एक बात बताऊंगी तन्ने। मैं बताऊंगी, दिन भूल गई। सवेरा की सांझ ने और सांझ की सुबेरा रोटी खाया करदी। इब ये अच्छे दिन आ गए ना, तो इनमें तुम फूले ना समा रे, तन्ने डर दे माँ इसके। तो एक बोल बोली रे, बोल बोली रे। बोल नहीं इसके। खप्पर भरणी, के चाहवै सै तू, हैं? खा के मरेगी ये सारयां ने। मेरे थप्पड़ मार के ना दिन ना बदल्या करे। और रही बात इसकी, इसके तो मैं वो भी मुंह नहीं लागना चाहती, जिसने बोलण का लक्षण ना हो ना, और जिसके माँ बाप ने संस्कार ही ना दे रखे हो, उस पे बोलना मेरा व्यर्थ होया करे। दड़ा है ना, गोबर में मारेगी तो हमें छीटम छीट होंगे। रू भी तेरे तक के बोलना। तने तेरे तक के बोलना। बोलना चाहती मैं तेरे ते। ए, इनके के ने? तो एक काम कर। गोरे चाम का माणस दिल का काला होया करे। काम कर। लक्षण तो तेरे माँ। चल, चल, काम कर। अबे डांगर बांधणे हैं, रोगो बोर संभालना है। लातां के भूत बातां तो कोई मानने। वो बिंडा सै ना कस्सी आला, उसने मैं तेल प्या थोड़ा सा, ये पिंडियां पर दूंगी ना, या तो भाज भाज काम करेगी। ढील तो या तन्ने दे राखी है माँ, ठीक है, इस तै काम करवा आगे आगे, ये सुनाए तो किमे कोनी होवे, पाड़ जो दो चार इसके। मन्ने नू सोची थी, मैं कहा, चल भूखा घर की सै, भरे घर में आवगी, अच्छा बढ़िया हाल रहेगी, हैं, अरे चल उसने भी ऐश करवा देंगे, पर ना, ये तो लक्षण ही खराब सै। जब जानबूझ के ना महारानी बनने की कोशिश करे है। जब भूखे घर की भरे घर में आ जाया करे ना, नुए थोबड़े पाट्या करे उनके, जो करीब इसके थोबड़े पाट रहे हैं। बस तू इतनी ना बोल ले, तेरा सिर में दर्द हो जाएगा, वो पिप्पी प्यापी हो जाएगा, मन्ने मुश्किल हो जाएगी। न्यू काम कर, दोनों सासू बहुआं खातर एक लोटा दूध का गर्म कर ले, और माड़ा घी गेर के दिए, मन्ने तो, मेरी तो नस पाटन होगी। ल्याऊं, मेरे तो सारे डोबरे फोड़ दिए, जो तो इसका बाप की कमाई के आ रहे हैं, खप्पर भरणी, हरामजादी। पी ले दूध थोड़ा सा। भाभी, एक बात बता, तम क्यां तै इसने दुखी राख्या करो, हैं? या तो काल आई सै, उससे पहले या ही ना संभाला करती, सब नै अच्छी भी लाग्या करती, इब एकदम के बिल्ली छीक गई। क्यों? इब आच्छी कोन लागदी? इब आड़े गोली चाले है। मैं तो सिर्फ इतनी कहूँ हूँ, क्यां तै इस बडली बहू नै तम खाण नै दळन नै होए रहे हो कती। पहले या ए ना थी, इस बहू तै पहले सारे काम करया करती, आच्छी भी सब नै लाग्या करती, इब एकदम के बिल्ली छीक गी। इब के आच्छी कोनी लागदी, घणी आच्छी लागै सै। अर भतेरी बढ़िया बहू सै मेरी। एक बात बता, वा तेरे गैल भी बतलाण लागी के इब? ओ बे, किसे गेल्या बतलावण की जरूरत ना सै। ये थारे इतने लाम्बे लाम्बे, ऊंचे ऊंचे, ठाडू ठाडू ये रुक्के मारो हो ना, अर तम सुणाओ हो दोनों की दोनों सासू बहू इसनै बेचारी नै, अड़ोस पड़ोस के चाहे अगला पाना में जाके सुण ले। एक बात बताऊं, तैं अपणा जो सै ना आया सै, चा पी, पाणी पी अर बैठ, राम राम श्याम श्याम, बहुत बढ़िया। अर जै म्हारे घर के बारे में फालतू तन्नै जबान तर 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 करी ना, तो तू मन्नै जाणै सै ना। अर रही गळी की बात, मेरी भाभी आळियां नै बीच तै पाड़ दूंगी। कोई म्हारे घर का जिक्रा तो करके देख ले मेरे आगे। एक तू यहाँ सै पर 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 करदा। मैं तो है ना चुपचाप एक या बात समझावण आया था, समझदार सै तू, बहुत कम बताऊंगा, घणी समझेगी। घणा मुंह ऊपर नै नहीं करके चाल्या करते, ठोकर लाके गूठा फूट जा रहा है और फूट जा रहा है नाश्ता भी, बेरा है तन्नै बात। अरे ओ, अपणी औकात में रह के बात कर, घणा बाहर ना लिकड़ै इस पजामा तै, समझ गया? अरे ये बिल्ली हमनै ए ब्याहू, हैं? तन्नै एक बात बताऊं, मैं खुद ज्ञान की इतनी भरी सूं, मन्नै लोग ज्ञान कह्या करैं, आगी समझ में? अर मेरे पै लुगाई सलाह लेके जा सै, अर तू म्हारे घर नै आके मन्नै सलाह देण लाग्या। मैं सलाह कोना देता भाभी, मैं तो तेरे बाळकां बराबर सूं, हाथ जोड़ के समझावण आया हूँ। घर नै डांट ल्यो, नहीं तो मुंह धामर तै बाहर नहीं लाग्या करती। रही बात ज्ञान की, सारी गाल की लुगाई इतनी ज्ञान होए कैसे? मन्नै तो नू लागै सै, सब तै घणा तैं म्हारे घर नै मूधा मारण में लाग रह्या सै। ओ है बता, मेरे ती कहण लाग रही सै उल्टा, अपणी तो गलती तन्नै दिखती भी कोन्या। उसनै तम खामखा उसके पाछे पड़े रह्या करो हो, आच्छी बात नहीं सै इतना घमंड, तन्नै बेरा सै, स्याणी समझदार सै तू। छात नै घणा घमंड हो जाए ना, अक मैं इतनी ऊंची सूं, ऊपर चौबारा बणते वा छात फर्श होते वार ना लाग्या करती सै। चुप है! खड़े हो पे, खड़े हो। लिकड़। रपट ले इस घर में तै, आगी समझ में? राम राम भाभी। आया सै, बहुत संस्कारी सै। ये किस टाइम लग गया था करण नै? ये मन्नै ज्ञान देंगे काल के, बेशरम। और तो किमे काम कोनी, लुगाइयां की ढाल हांडी जा है, लुगाइयां धोरै बैठ के नै ये बात करणे, तमाकू सूंघणा। यो मेरे धोरै बैठ के करेगा वकालत। मैं प्याऊंगी ना वो जेलवा। हांडैगा टी टी करता। बेशरम किते का। सिर पै चढ़ा लिया लाड कर कर के नै। ताई, ए ताई, ताई ए। क्या हो गए? क्यों गळा पाड़न लाग रही सै? तेरी सासू कित है? के काम है, मेरे तै बता। मन्नै तेरी सासू तै बात करनी, तेरी सासू नै बुला। तेरी सासू के कहती फिरै पूरे गांव में मेरे बारे में? के कह दी तेरे बारे में? तू कौन सा तोप है जो तेरे बारे में कहती हांडेगी? तोप तो तू और तेरी सासू है, पूरे गांव में बदनामी ठा रखी मेरी। के बदनामी कर दी? तू खामखा जुबान लड़ान लाग रही है, कोनी आड़े घर नै तू। तेरे तै जुबान लड़ाऊंगी मैं, तेरी सासू नै बुला, उससे बात करनी है। मैं कहन लाग रही घर नै कोनी। कित गई है फिर? बता, चुप क्यों है? कित गई है? जा रही होगी गाम में फिर किसे की चुगली काटण, उसनै काम के है सारे दिन? तो है ना, थोड़ी मुंह संभाल के बोल, ठीक है? तू म्हारे घर में खड़ी होकर म्हारी बूढ़ी नै गलत बतावै है। मेरी सासू चाहे कित्ते जा रही हो और वा अपणा काम करै है, ठीक है? जिन पायां आई है ना, उन पायां उल्टी चली जा। आगी बात समझ में? और बाकी कर के दिया मेरी सासू नै? तू नू बता, म्हारै कौन सी गोस्यां की कमी है? तेरी सासू पूरे गांव में नू कहती फिरै, गोसे चोरी करै, गोसे चोरी करै। कद देख ली उसनै मैं? होगी तेरी सासू बेहूदी रांड वा, दूसरां नै भी बदनाम करती फिरै सारे गांव में। मैं नू कहूँ हूँ, मुंह तुड़वा के चली जागी, चुप हो जा, समझ गई? और गोसे थारे चुरेंगे के? सारे गांव नै बेरा तेरी सासू किसी है, मन्नै बताने की जरूरत ना है किसे तै। कोई बात कोनी, तो बेरा है ना, चली जाएगी इस घर तै। आओगी जब बता दूंगी उसनै। आण तो दे तेरी सासू नै यार, टांग पर टांग धर के बीच में तै पाड़ के जाऊंगी। ए खप्पर भरणी, म्हारे घर में खड़ी होकर नै मेरी सासू की टांग पाड़ेगी। बाहर निकल तू, बहुत हो लिया तेरा, चल निकल। आज तो जाऊं, तेरी सासू नै समझा लिए। देख क्यूकर सोवै है। अर घर के नू कोनी देखदे, बहू पाण ठाणा चाहिए अक ना। ना सुणै, ना सुणेंगे। के है? कोड आणा होगा, उठणा कोनी के थमनै? क्यों, इलेक्शन लड़वाओगे मेरे पे? ड्यूटी कोनी जाओ? इब के टाइम हो गया? 11 बज रहे, मेरे तो बुझ लो टाइम दौड़ बड़ी घड़ी टंग री। 9:45 होए हैं यार। हाँ तो वहाँ फिर मैंने 15 मिनट आगे भी तो कर रखी घड़ी। अरे घड़ी गलत सै या, सेल खत्म हो रहे हैं इसके, 9:45 होए हैं भाई। इस घड़ी में सेल ला के घाल दे, घर कानी भी देख लिया कर के चाल रहा है के नहीं। के चाल रहा है, तू बता दे यार। दो घड़ी सोण भी कोन देवो तम तो यार, कसूता काम सै, मजाक नहीं है भाई। तमने सोण की लाग है, आड़े दिन रात की नींद उड़ा राखी घर कां ने। के बात, मशीन चलाओ थी? मशीन चलाऊं थी मैं, चक्की भी जाऊं थी, घणे ही काम थे। तो फिर कर ले। बोड़िया ना छोटनी ने थप्पड़ मारे मेरे। तो बावली बुवली होगी के? दारू दूरू पी के आई है? बड़े तो छोटा का मारते सुन लिए भाई, मार दिया होगा, छोटे बड़ा कद मारण लाग गए? कद मारण लाग गए? अगली पीसे आली है, बाप ने घणा ही धन दे रखे है, ऊपर तो माँ भी उसी के ओड़ ले है। माँ ने भी उसके चलते दो थप्पड़ धर दिए, नू नहीं कही एक बार भी, तेरे ते बड़ी हाथ क्यों उठावे है? माँ ने भी तेरे ते कही है? हाँ। भूखे नंगा घरां के फलाणी या वा। अरे। बाप ताई गाली देना, मरी होड़ी माँ ते गाली देना। नू बताओ, रिश्ता लेके गए जद कोन दिखे थी माँ ने? देख। मैं ब्याही ल्याई जब थारा ब्योंत भी तो माड़ा था। वो बात कोनी, गुस्सा ना हो, ठीक सै। देख, बड़े बुड्ढे की तो आदत होवे कहने की, ठीक है? इतनी ना होया करे श्याणा, मुंह ते किम्मे कह ले, थप्पड़ चट्टू मारना अच्छी बात अरे तो मैं समझा दूंगा माँ ने, क्यों इस बात पे बहस कर रहे तू? और मेरे गैल बहस करने लाग रही, बता। सही कहूँ, मतलब थमने भी ना कहूँ, एकली रोऊं के मैं दीवार में सिर मारूं। अच्छे बच्चे रोते नहीं। अच्छे बच्चे मैं समझा दूंगा माँ ने यार। एक आध दिन का होया करे, माँ थप्पड़ मार ले, दिख जावे। वो काल की आड़ी चमक चलो। तो उसने आ जाण दे प्रधान जी ने, उसने भी कह दूंगा, उस ते जाके लड़ूं के मैं, उस ते माथा मारूं के? तो वो भी तो उसकी हिमायत लेवे, वो कौन सा अपनी बहू की ना सुनता? थारी ढाल कोन्या, सुने कोनी, सारी सुने वो। ये चुप हो जा अड़े की अड़े, घणी देर होगी पै पै करते। ना तो, के तम भी हाथ ठाओगे मेरे पे? रही के रही कसर, धमका दी जड़े थप्पड़ मार दिया। अरे मैं तो किते तेरे ऊपर हथौड़े मारता, ठीक सै, ये बड़े चुप हो जा बस। मैं तो चुप रहूँ, जिस दिन इस घर में ब्याही ले आई हूँ, ना तो कोई सुननिया और ना कोई ओड़ लेनिया। अरे तो प्यार ते कहण लाग रहा यार, मैं बात कर लूंगा, मैं बात कर लूंगा, तो मेरी बात कोन समझ रही यार? फिर नू कह देगी मेरे ते धमकावे है, पर कर का मुंह नू, जब चुप हो जाए। तो तेरी गैल सात फेरे लेके आ रही, तन्ने ना कहूँ तो पति देव और किसने कहूँ मैं? मन्ने बेरा है, तू मेरी लुगाई है, मेरी धर्मपत्नी है, मेरे गैल सात फेरे लेके आ रही है, और मैं तेरी नहीं सुनूंगा तो कौन सुनेगा? अरे बने आराम ते चुप हो जा, नहीं तो ना ऐसा मारूंगा ना सब कुछ। पानी घाल रखा, जाके नहा ल्यो। क्यों नहा ल्यो? ड्यूटी कोन जाना? तो उठ के नहा लूंगा अपना आप, जगा दिया 1 घंटा पहले। तो नहाओ धोओगे भी, पर रामफल हर कहने कोन जाओगे? उसकी माँ का ब्याह रामफल की का, रामफल हर ना जाओगे। माँ का ब्याह कोनी। अरे तो यार छोरी का ब्याह है यार, कन्यादान कराना है, कल कराया होंगे ब्याह वाले दिन, क्यों मेरी छाती फूकण लाग रहे हो? जी लेने दो मने। तो बुलाया तो आज उनने, लगन लेके जांदे होंगे के तो, एक बार जा आइयो, लगन लिखेंगे के तो। अच्छा, उरे 4000 रुपया नुकसान करके अगले के लगन में जाऊंगा। 4000 आज कमाऊंगा, 4000 काल कमाऊंगा, 8000 आऊंगे, 2000 कन्यादान करते हैं, कूदते कूदते आने अगले, ठीक सै? खड़ी। इब ये हारा नोट की कन्नी गिणन ने मिल गई ना, जा करके तुमने बात आन लग गई। इतना मुंह ऊपर ने करना ठीक कोनी। एक काम कर, खड़ी हो। क्यों? अरे क्यों के होती यार, मैं कुत्ता की ढाल भौंकण लग रहा, तेरे समझ में कोनी आती एक बार की? प्यार ते तू समझा ली, गुस्सा ते तू समझा ली, इतनी कह दिया, माँ ने कह दूंगा, उसने कह दूंगा, इब उनके छाती थोड़ी भरूंगा जाके, या उसके मारूं जाके थप्पड़ इबे। तो मैंने कौन सी कह दी तुम जाके थप्पड़ मारो? तो बेरा ने यार, तो समझे कोन रही यार। मैं ही ना समझ रही, सही है। दिव्या। करके सुनाओ भी मने, फिर थारी भी मैं ही सुनूं, मेरा तो कोई सुननिया ही ना है। मैं समझ गया तेरा की दिक्कत सै, तेरे या दिक्कत सै, मैं पड़्या किस तरह हूँ, मैं खड़ा होकर चल जाऊँ, फिर रांद कटेगी, ठीक सै? शर्म कोनी आ थोड़ी बहुत, नू कोन दिक्कत है, सारे दिन रात पड़े रहे हैं, को मतलब है कोनी अगली ने। हाँ, या ही दिक्कत है, मतलब कि थोड़ी दिक्कत है। लुगाई चाहवे के सिर्फ एक के उसकी कम से कम घर में इज्जत हो, लोग उसका कहना माने, पर ना, सारे बेइज्जती करता है। जगह मिली नी और बीड़ी का ठिकाना ढूंढ्या नी। के बात है? और कोई काम ना करना? मैं तन्ने के कह के आया था? के कह के आए थे? म्हारे किमे डोबरा ठा ल्याइए सिर पे। के ल्याणा था? तासला लिया और के? तासला तो यो धरया घेर में। घेर आला हुट्या पड़्या है। ये वो आवड़ा गारा है, तन्ने ठुआ दूं रे। वा तेरे सिर पर टपकेगी, फिर नू कही मेरी नई चुन्नी खराब कर दी। के करोगे उस गारा का? महारानी जी, उरे यो सफाई करांगे, उरे तड़के ना भैंस बंध जाएंगी। ओड़ा कांडे पड़े हैं नरे। अच्छा। कस्सी के लगा दूंगा। तो? बाहर ना गेर आइए तू। तो फिर पहला इस कबाड़ ने तो ठा लो, तसला तो बाद में आवेगा। अच्छा, कबाड़ क्या गेला उठा करे? क्या गेला उठा करे? तू बताइए। एक काम करो, वो उसने बुला लो गाड़ी वाले ने, वो रिक्शा में घाल के ना अर गेर आओगा भाज के। कड़े मेरे 10 चक्कर लगवावै है तू। अरे बैरण, 10 तो आखड़े कोनी ये, वो रिक्शा वाला के 150 रुपये लगाइयो। इतनी देर में तू काम करते, उन 150 रुपया सामान आओगा, सब्जी आओगी। किम्मे कोनी आवे। अरे कबाड़ में मेरे ना बड़या जावे। वो बड्डी ने बुला लो ने, तेरी भाभी ने कह दे। क्यों तड़के ने यो आड़ा लेण खातर तू आगे अड़ जाएगी? ये तो म्हारा है, जिद करता आ जाएगी वा। क्यों जिद उसने दे दिए फिर तू। ले, जरूरी थोड़ी है कि हम यो पीछे आला ही प्लाट लेवांगे, वो किनारे पर रहा, वो लेवांगे आप ही। अगला ना साफ सफाई करवा के ना ईंट गिरवा रखी उड़े, काम लगाओगे, अपना बच गया यो ही, यो ही तो करा किमे न किमे। मन्ने कोनी बेरा, मैं कोनी बड़ू इस कबाड़ में। तू रिक्शा आले ने बुला ले, वो गिरवा देगा। लिख ठा ले ना, बुला ले, मैं बड़ जूंगा महारानी, मैं घाल घाल के तन चका दूंगा। तू ओड़े सी गेर आइए, ओड़े तै है ना तड़के परसों ट्रैली भरवा देंगे, वो है ना नरा। ले, उड़े ते भी तो ट्रैली ने भरवाओगा, वो ट्रैली ने पहले आड़े ते भरवा दे ने, आड़े ते गेर आओगा वो भर के। ना भाई, तेरी माँ ने न्यारे न्यारे रुपये लगाए, इतने रुपया का पेड़ लाग रहे हैं थारे, अक तोड़ो और दे दो, बांटे जाओ 24 घंटे। तेरी माँ पै नू पूछिए तू। सुन, सुन, तेरी माँ पै नू पूछिए तू, तू जामे ना दी, उसने के खाया था? गुलाब जामुन खाई थी। ना, गुलाब जामुन तो कोन खाई। क्यों ना खाई? क्या तो कोयले खाए थे, क्या अंगारे खाए थे? तम सारे एक घर में क्यूकर पैदा हो रहे हो, हैं? इसी बात तेरी भाभी आ रही है। मामे तो सही हो रहे, हाँ। नाश जा रहा है तेरा, तू मेरा पल्ला बंध के आई। नाश हो लिया, देखिए, इतना सुथरा हैंडसम आदमी था। सुथरा। काला बना दिया उन्हें, कमा कमा के ल्याई जाओ, धरी जाओ इनके बोबा में। सूरज की रोशनी में आके खड़ा होगा ना तो काला ही होगा। आंख भी कोनी खुलती मेरी तो। ठीक है। थारे घरा के करया करती तू? म्हारे घरा मैं एसी में रहा करती, ठीक सै, और म्हारे नौकर लाग रहे थे, थारे की ढाला कोनी। अगाड़ा आगा पाछा, इब यो काम करना है माँ, इब यो काम करना है माँ। तो फिर ब्याह अरे पानी का गिलास ठाके कोन देख्या, और आड़े थमने नौकरानी में कसर कोन छोड़ राखी बनाण में। तो फिर ब्याह भी और किसे के करवा ले रे बन्नो, मेरा ही नाम क्यों लिया था? मन्ने तो यो पसंद आया। दित तो छेती छेती भाज आई तू। और किसे का जावर है, कोई फौजी फाजी का जावर, और काम भी। भाज के बड़ी थी। भाज के बड़ी थी। बरात लेके गया था पूरी। ये है ना, और सच्चा है ना, वो तासा ठा ल्या। नियार धरूंगा एक आधे। मेरे बस की ना है, मैं कोनी ल्याऊं। दिए रे मन्ने बांगड़। काम करने जाऊं मैं तो। हाँ भाई, ये बन्नो भी। पेड़ बोण बोण का चाव है, नू भी ना ले, एक आधा पेड़ पौधा ही खराब होगा, पत्ते तोड़ देने, ठा के तो फेंक आवां। हाथ तो बेबे, कति सिर की नस पाटण नै हो रही है। तू के करण लाग रही सै? मैं तो किम्मे ना कर रही माँ, सिर की नस थारी ना फाटेगी और किसकी फाटेगी? वह तेरा किसके सिर फुड़वा के आयो आज, नू और बता दो। के बोली? ठीक ही बोलूँ मैं, 3 दिन पहले तो उनका रोला करवाया है। वो बहू चोरटी है, के चोर लिया उस बहू ने? कम तै कम थम अपणे घर में कलेश कर लो, अपणी बहुआ के थप्पड़, चट्टू, गाली गलौच, रोटी खाण दो ना टेम पे, दूसरा किन तो बकस दो। या चपर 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 तेरी जबान जो चालै सै ना, एक दिन कैंची लेके इसने उड़ा दूंगी, समझ गई? यो तो जचा मन्ने, यो काम तो थम कर दोगे। दूसरे की लुगाइयां की बड़ी टेंशन सै, तेरी कोनी, इस घर की कोनी। घर की टेंशन सै माँ, आया घर में कलेश कर ले, तेरा जी करे जितना सहन कर लेंगे, कम तै कम दूसरा घर की रोटी में तो नमक ना गेर के आया कर। इतनी ऊंची आवाज में और मेरे तै बात करे तू, हैं? या तो गलती होगी, ऊंची आवाज में ना बोलना करिए भी ना गलती। ये पेड़ बो तो दिए थारे लाडले बेटे ने, उसने नू कोन दिखे थे, ये पत्ते नीचे खराब हो गए, तोड़ के फेंकने भी होवे हैं, या फिर उसकी बींदनी ने देखना चाहिए, ले उसके खसम ने बो रखे हैं, अक सारी जिम्मेदारी म्हारी है। तै सारा दिन वो ये बनाओगी, हैं? और क्या करेगी? अक सेर ए बनाओगी? घर के काम। वो काम सै तेरा, बस। तै उरे तक ही है। पेड़ पौधे ने देख ले, पानी दे दिया, कौन सा गंदा पेड़ हो रहा है, और भांडे मांज लिए, लत्ते धो दिए, और के काम सै तेरा? तो के चाहो माँ, मोदी वाली कलम भी मैं चलाऊं के? मैं सिग्नेचर करके आऊं उड़े जाके ना। ओहो, बड़ी बड़ी बात तो बहुत है। अंबानी की औलाद बन के टाल कर दे, इन सपने तो उरे छोड़ दे और अपनी औकात में रह। अंबानी की तो औलाद कोन्या, क्योंकि ढोंग का दिखावा मन्ने कोनी आंदा झूठा। हाँ, हरिश्चंद्र की औलाद जरूर हूँ, आज ताईं झूठ कोनी बोली और ना मैं झूठ का पक्ष लेंदी। वो ए तो रोला सै, अक हरिश्चंद्र घणा साची बोलै था अर कसूता ए साफ सुथरे दिमाग का, दिल का था वो। अर देख, उसके घर की बणी थी, अर या ए तेरे गैल बण री सै। कोई बात ना, भगवान के घर न्याव होवै है। और जो सच्चाई का रास्ता चालेगा ना, देर मंजिल मिलै है, लेकिन बढ़िया मिलै है। और ये झूठे आले रास्ते जो पकड़ राखे हैं थमने सासू बहुआं ने, ये जल्दी तो पकड़ लोगे, लेकिन रोओगे इन रास्तां में। चुप हो जा। हद होली सै, अच्छा, ना ऐसे धरूंगी, फूट जागा थोबड़ा, दिखाण जोगी ना रह किसे नै। मैं तो जिस दिन तै इस घर में आई हूँ, इन हाथां तै मन्नै प्यार तो मिला नी, थप्पड़ ही खाऊं हूँ। मेरी खातर तो यो ही प्यार सै। और दो चार थप्पड़ मार लियो, फिर भी मन्नै सीख मिलै है। नकटी सै, चीकणा घड़ा हो रह्या सै। शर्म तो तेरै सै कोन्या बेशरम के, हैं? अर पिटोकड़ी सै, गेल नै भी न्यूए पिट्या करदी तेरे बाबू पै, अर आड़ै भी तन्नै ठीक खुराक मिलै सै। हफ्ता में तन्नै दो बार या खुराक ना मिलै ना, फिर तू काम की कोन्या रह। एक बार ये बात सोच के और सो जाओ, आंख बंद करके नू सोचियो, मेरी बड़ी बहू सुबह तै लेकर सांझ तक घर का काम करे। मन्नै न्यू कह दी, बस। कितना दिन चुप रहूंगी माँ मैं? इस चांच नै बंद राख, रोटी खा और काम कर, इतना ही काम सै। इसतै आगे नहीं, मेरी सासू बनने की कोशिश ना करै, मैं तेरी सासू सूं। मेरी जुबान पर तो लगाम लगा दोगे, और ये वक्त की मार पड़ेगी, उस दिन कड़ै जाओगे? मैं के कहूँ तन्नै, उस वक्त छोड़ दे समाचार भेजणे उसके धोरै। आगी समझ में? आड़ै तो ही राखिए समाचार घर तक ही। मन्नै भेजण की कोई जरूरत नहीं, राम आपै लेखा ले लेगा। और रही बात घर तक बात जाण की, मैं ही ना जाती, बात क्यूकर जावैगी? चिंता ना करो। के चाहवै सै तू? हम मर जावां? मैं नू क्या चाहवै तू? जो थम करण लाग रहे हो ना, और जिस दिखावे में थम जीण लाग रहे हो, वो झूठा दिखावा, झूठी जिंदगी थोड़े दिन की है, त्याग दो उसनै। हम झूठे सां, हैं? हम झूठे सां, हैं? अरे तू सच्ची सै, हैं? काम सै ना, वो कर ले। अच्छा, आग ना लगा मेरी देही में। चाय का टोपा तो को बनाया ना, अक ले माँ, चाय बणा के प्याऊंगी। अर तेरी सुगली का की चाय पीऊं सूं के मैं? या तो बस तेरी औकात में रह। चट भी अपणी, पट भी अपणी। और या आग इब लाग गई तो पाणी गिरा तो बुझ जावैगी। जै आग पाछै लाग गई ना, माणस जळ जागा, राख भी कोनी पाओगी। ये सारे राम की इतनी तेज हवा चालेगी। ये ज्ञान की किताबें पढ़ै तू, और तेरे पै किम्मे ना सै, निसाफा बनवा लूंगी मैं। बुरी तो लागूंगी, सही जो कह दूं हूँ। मन्नै मेरे बाप कै घर गरीबी देखी है, और अच्छे दिन आ जान तो माणस नै कदे अपणे बुरे दिन नहीं भूलणे चाहिए। और जै माणस कोई मरता हो तो उसका सहारा बनना चाहिए, ना कि ताने। बाकी तो सब ठीक ठाक, खेती क्यारी की बता। भाई, वो खांड सै मर जा तो बाकी सब किमे ठीक हो जा, बस वो काम हो जाए तो एक बंदा काम हो जाए भाई सारा। सारे काम ठीक हो जाएंगे भाई, पर भाई बात सै भाई, कहा किसने? हाँ, न्यू है भाई। ये तो भाई थोड़े है गिणे चुणे माणस रह रहे, तेरे मेरे बरगे जो जमींदारा संभाल रहे हैं। हाँ, बिल्कुल। नहीं तो भाई ले है सारे के सारे ओड़ै सिमट के जंगलां में, शहरां में जा बसे हैं। हैं? हाँ, न्यू है भाई, जब इसका तो ये है और क्या। बस। चलो, ठीक है भाई। चल, ठीक है। अच्छा भाई। राम राम बेटा, ठीक है? ये ना, ये पूरा दिक्कत हो रही है, थोड़ा बहुत टाइट बंद हो, करवाना पड़ेगा। भाई, इसमें तेल पानी दो ना, देखिए, तो सारा दिन तो तेल तो बात भी ना होगी, कई महीना की। करवाऊंगा, इसका टाइम लग रहा है थोड़ा सा। अच्छा, मन्नै एक बात बता दी, ठीक सै, तो तू आ जा, मेरे याद आई एक बात। सोमबीर नै कोई दिक्कत परेशानी थी? सोमबीर के के प्रॉब्लम होती चाचा? सब बढ़िया, कुशल मंगल है, सब कुछ। 2 लाख रुपये? हाँ। मन्नै बूझी, अर तो न्यू बोल्या, बस जरूरत पड़ गई थी, बेरा ना, ना तो उसनै न्यू बताई अक के करेगा उन पैसां का, के लेणा सै उसनै। तमने दे दिए के चाचा फिर रुपये? भाई, रुपये मैं कितने दे दूं मेरे यार, रुपये कितने हथेली पे धरे हैं के मेरे? और 2 लाख रुपया थोड़ा हो मेरे यार, एक गाड़ी पैसा हो, कितने ल्याऊं मैं? ना, कोई ना चाचा, बेरा के, तमने बेरा हो, थोड़ा शर्मा हो, बड़ा भाई है ना। ना भाई, किमे तो बात सै, मेरे धोरै आया था, पैसे मांगे था, और थोड़े नहीं, 2 लाख रुपये मांगे था। न्यू है चाचा, तमने बेरा है, वो शर्मा हो थोड़ा, छोटा है ना, मेरे तै कहती है ना, कोई ना, मैं पूछ लूँ उसनै के दिक्कत सै, तो मैं कर दूंगा, तमने देने की कोई जरूरत कोनी। बेटा शर्मावै था, शर्माणा तो उसनै नहीं चाहिए। अर बेटा, मैं थारा चाचा सूं, तो बाबू बराबर हूँ। अर भाई, जब चाचे ताऊआं के, बाबू के जूते औलाद के पां म्हां आण लाग जा ना, फिर वो बालक नहीं रह जाते हैं, वो दोस्त हो जाए हैं। बतानी चाहिए थी उसने मेरे तै कोई बात थी तो। समझूं चाचा मैं सारी, अर मन्नै बेरा इस बात का, म्हारे तै बड़े तमे हो, किमे बात हो, किमे ऊंच नीच हो तो थारे तै जिक्रा करां, पर तम चिंता ना करो, मैं उन्नै दिक्कत कोनी होण दूं। इतना तो इब थारा बेटा कमाण लग गया, इब दिक्कत थोड़ी होगी। ना बेटा, न्यू तो तम म्हारे आगले पास हो, मैं जाणू सूं, कोई भी दिक्कत आफत आओगी, तू ऊपर ऊपर हाथ करके और मेरा बेटा गोवर्धन पर्वत की तरियां दिक्कत नै ठा लेगा। कोई ना चाचा, आप बताओ, सही है के वा भैंस में दिक्कत हो रही थी वा? बेटा, वा दिखा दी है, डॉक्टर आ गया था, डॉक्टर ने उससे दवाई गोली दे दी है, वा नाल उड़ै धरी है, कूण में जेळी सारै। वो नाल नै ठा लियो भाई, तड़के सांझ ती वा दवाई दो देणी है, एक बार ला के दो गिलास पाणी के मिला के उसकी। कोई ना, मैं दे दूंगा वो तो। एक बार डांगरां देख के आया था, पाणी पुणी प्या के आया हूँ। आज न्यू जल्दी आ गया था ऑफिस तै, काम था कोनी किमे, फिर मैं चल डांगरां कानी घूम आऊँ थोड़ी देर। ना सही है बेटा, के सारी बार काम में काम थोड़ी हो रहा है, घर भी, डांगर भी, खेत क्यार भी, सारी चीज देखणी जरूरी हो सै। अच्छा भाई, इसा होया करे जवान बालकां का, हम इस दौर में तै लिकड़ रहे हैं, तम लिकड़न लाग रहे हो, कोई परेशानी हो अर तो उसतै तू बूझिए, तू उसका भाई भी है अर दोस्त भी है, तन्नै बतावै तो मन्नै बता दे, पैसा घणी मोटी चीज कोन्या सै मेरी खातर, कर दूंगा इकट्ठा बेटा। ना ना चाचा, कोई ना, मैं जाऊँ घर नै, मैं लगा दूंगा सारा उसका, ठीक सै चाचा? भाई, हाँ बेटा, ठीक सै, खुश रह, तेरी माँ नै राम राम दिए। थारे के हो गया, न्यू क्यूकर बैठ गई बाकने? म्हारै कुछ कोनी है। तो फिर न्यू क्यों बैठे हो, बणा के मुंह नै? काम नै पूछूं मैं। पर पीसां की जरूरत थी, पर पीसे बण नहीं रहे। पीसां की जरूरत थी? पीसां की जरूरत क्यां में पड़ गई? वो कंपनी में फ्रॉड हो गया यार, और वो गलती तै मन्नै यस कर दिया, वो 2 लाख रुपये उड़ गए कंपनी के। थोड़ा बहुत तो दिमाग चलाया करो, किमे खटका दबाण तै पहला देख तो लिया करो, यो सही दबाऊं हूँ के गलत है। दिया ना 2 लाख का नुकसान। तो हो गया यार, मन्नै कौन सा जाणबूझ के करया है? इस तरह के मैसेज डेली आया करते और वो करने पड़या करते। बस उस दिन भी हो गया, बेरा ए कोनी कि इसनै तो बेरा पाट्या कि इस नंबर पे मैसेज जाणा हो है और इसनै यस करणा हो है, वो मन्नै कर दिया बस। और वो भी तेरी वजह तै होया उस दिन। तो क्यों होया? उस दिन तू ए मिला रही थी फोन मेरे धोरै, झिकण लाग रही थी। ओ ले, मन्नै फोन मिला दिया, वे रपिये कट गए तो उसमें भी मेरी गलती। मैं फोन मिला कर ना अगर कुछ काम है वो ना बताऊं तो उसमें भी मेरी गलती। कि मैं, मतलब मन्नै किते जीण दोगे कि ना जीण दोगे? कोई बात ना, होगी गलती यार। तो एक काम ये कर। गलती। और जब ये तू 2 लाख की बात करे है, जब 10,000 रुपये या 10 रुपये भी मेरे तै गुम हो जाए ना, तो पूरे घर नै सिर पै ठा लिया करो। तो होगी यार, तू एक काम कर ले, तड़कै भैया दूज है, तू अपणे घरां जा आ और एक बार 2 लाख रुपये ल्या। थारा दिमाग चाल रहा है? मैं घर नै जाऊंगी भैया दूज पै नै, और फिर के कहूंगी, भाई 2 लाख रुपये दे दे, तेरे जीजा तै गलती तै है ना 2 लाख रुपये उड़ गए अकाउंट में तै। मतलब कोन जाओ? मैं कोन जाऊं। तो यार, हम कौन सा दहेज मांगां हां? 2 लाख लिया एक बार, इसका मतलब थम दहेज मांगो हो। अब 2 लाख एक बार ही लिया, फिर बाकी कसर पड़ेगी ना, दोबारा फिर कह देंगे। इस बात नै मत ना भूलो कि जब ब्याह ले आई थी इस घर में, थारा घर भर रखा था धन तै। भैया दूज का नाम लेवै है, सीधी सीधी क्यों ना कह देते अक दहेज चाहिए? 2 लाख का तो उलाहना नू है, अक बहाना बन जाएगा। भागवान, मन्नै दहेज कोन चाहिए, मन्नै बस उधारे चाहिए। 2-3 महीने में उल्टा लौटा दूंगा उनके। रिश्तेदारी में तो एक बार रुपया आ जाए ना, वो उल्टा कोन जाया करे, समझ गया? और ऊं भी माँ ए कहा करे, बड्डे बडेरे भी कह दिया करे ये चीज तो, रिश्तेदारी में कदे रुपया ना लेणा चाहिए, खासकर उधार करके नै, समझ गया? और वो भी अपणी सुसराड़ में तै। ठीक है, बहाने तो। मैं क्यों ल्याऊंगी? मैं कर लूंगा। हाँ तो कर ले फिर, कौन सा स्यान करे है मेरे पे? तो ठीक है फिर, नू क्यों मुंह लटका के बैठे है? कर लूंगी मेरे भाई तै बात। कर ले बात तू, बस एक बार 2 लाख रुपया जुगाड़ करवा दे, मैं एक एक रुपया तार दूंगा तेरे भाई का, तू टेंशन ना ले। हाँ तो ठीक है फिर, कहण तो लाग रही, करूंगी भाई तै बात। कर ले जा, फोन मिलाऊं इब्बे? आप कर लूंगी मैं। तगाजा लाग रहा, देख कर दबाए फोन के बटन नै। कह ले कितनी है अभी, नू के बेरा पाटा है, कद के हो जाया करे। उल्टे लागे जिद भी ना बताए लग गया कर। के बात है? क्यां तै चौंक गई कमावणी? धूल उड़ाण लाग रही, नहाया करां हम ही। तो क्यां खातर आके खड़ी होगी कूड़ा में? बात करणी है तेरे तै महाराणी, छोड़ दे इस झाड़ू नै। मेरे तै बात करणी है? कोनी। तो मैं कौन सी कलेक्टरनी लाग रही जो तुमने मेरे तै बात करणी है? लड़ना होगा और किमे नी। और देख, मेरा माथा खराब ना करो, मेरा कति मूड कोनी। लड़ाई ये ना होया करे घर में, और भी काम की बात होया करे इस घर की। तै भी वा सै, सदस्य सै। अर घर की बड्डी है माँ। हाँ, या तो सै भी बड्डी, बने है इसका। बड्डी बहू सै। तुमने तो फिक्र आ गई मेरी। कब तै? आए, फिक्र क्यों कोनी आवे? तो यो चप्पड़ चूंद आला है ना, थोबड़ा मत बनाया करे। मैं बताऊं थोबड़े आली बात है, कम तै कम तेरा थोबड़ा ढंग का कोनी, बोल तो ढंग तै लिया कर। आज तै तन्ने बड़ी माननी सूं के मैं। ए माँ, तू छपकली सी। उरे नै आ जा। हाँ, ए। मन्ने किमे बात कोनी करणी थारे तै। तासड़ा समूह वाली, तन्ने तो राजी के बोल पड़े, तो सिर पे बैठ गई। तो का बोरला सा कोनी दिखदा तन्ने? दाऊ सुथरी सै देख, के सोहणी। फिर सुथरी हो तो आड़े के करो धूल माटी में? ये नौटंकी करोगी, उड़े जाओ सासू बहू। हमने तेरे तै बात करणी सै, थोड़ी आराम तै बोल ले, टाड्डे ना। हाँ बेटी, देख, मेरी बात सुन। तेरा बाप नै सै ना, ब्याह में तो किमे दिया लिया कोनी था, हैं? ये दो चोले दे दिए थे मांगणिया भर के। अर बेटी, ये सब पीसे की जरूरत। तेरा बाप का भी बहुत अच्छा हो रहा सै, तै तो बस उसने झोटी पाल पाल बेच दी, भैंस बेच दी, वो कित ले जाएगा, छाती पर ले जाएगा के? उसने नू कह दे, अक किमे पीसड़िया की जरूरत सै, अर साथ देगा। क्यों? मेरा कौन सा छोरा होगा, तेरा पोता होगा जो चुच्चक मंगा लूं? तो घर में के कोई जरूरत ना पड़ सकती के? तन्ने जरूरत पड़ जाए, तू तो घणा ठाडा घर की है, ऊपर नै थोबड़ा राखे 24 घंटे, मंगा ले तेरे पीहरे या तै। तो तेरा यो किमे कोनी लागता के इस घर में रहवे है तू? और मेरी ओड़ तै तो बतेरा हो रहा है, माँ बतावे ना इसने। हाँ, या तो ब्याह में इतना ले आई थी सामान, तारदे तारदे हार गए थे बाल। वो सामान दिया था उन्हें बरतो, मेरे तै के कहो हो माँ, मेरे तै के चाहिए तमने? ठीक, घर का मामला घर में ही सध जा ना, तो बहुत अच्छी बात हो सै। सुथरे ढाल तन्ने कहूँ सूं, तू भी या बात तो तेरे बाप नै कह सके सै। अक जिब तो मैं नंगी बुच्ची भेज दी थी, अर इब तन्ने छाती पे ले जाणा सै के, चाहे वो बुड्ढा मरे भी गा, तो आड़े ठा ल्यावांगे उसने। ए माँ, हमेशा उसने बेच दे। हाण बे एक जैसी बात करे जाओगी। बेबे देख, मन्ने घुमा फिरा के तो बात करणी आवे कोनी। हाँ, थोड़ी ही आराम तै बोल सकूँ हूँ। घर में रुपया की जरूरत पड़ रही है। अर भैया दूज पे घर नै जाके नै बाबू तै कह दे अपणे तै, अक 2-2.5 लाख रुपया का इंतजाम कर देगा। किमे मन्ने कर दिया, किमे तू कर दे। किसी बावली बात कर रही है बेबे। माँ, मेरे बाप कने कड़े तै आवेंगे और वो भी 2-2.5 लाख रुपये? ए बेटी, आण नै के करना सै? इब उसकी थोड़ी सी जिंदगी बच रही सै, वो बूढ़े नै आड़े लियाइए और वो ढूंढ बेच दियो। और ना, एक मेरी कितनी कदर है नी इस घर में, वो मन्ने दिखण लाग रही है। मन्ने अपणा बाप की बिरान माटी ना करणी। जीजी, म्हारा सिर का ताज सै। एक बात बताऊं जीजी, जब यो घरे ना रहेगा ना, तो वा बिरान माटी किसे की कोनी होवे, सारया की होवेगी। इतना सोचण की तन्ने जरूरत कोन्या, तू तो सब किमे कर सके है। की टाल कर दूं हूँ, जाके नै फिर लिया 2.5 लाख रुपये, कर ले माँ तू ये बात। मेरा मुंह क्यों लागे? तेरे तो भाई भी नौकरी आले हैं, बाप भी सरकारी नौकरी तै रिटायरमेंट है। मैं तो उतना मन्ने कर दिया। तो बेटी, तुम आपस में क्यों जिदो सो? बस सीधी सी ये बात है। तन्ने तो एक बार जाणा तो सै ही भैया दूज पे। बेशक चली जाऊंगी माँ मैं, जे मन्ने घर नै भी मत भेज, टाल कर दूंगी, पर मेरे बाप की इतनी गुदड़ी कोन्या। ये फंड तो कितने खिंडवा ले भाई, हम तो छक लिए ये तेरे फंड देख देख के। आई थी ना उदन ये बवंडर करण लागी। तो तुम के सोच के कहण लाग रही हो? नू तो बताओ, वो कड़े तै ला के देगा? के अपणा आप नै बेच दे वो? ये तो कदे तो इस घर की जिम्मेदारियां नै समझ ले। इस घर की है तू, इस घर नै जरूरत पड़ रही है, मैं खा के कोनी मरूं नै। इसी क्या में जरूरत पड़ेगी? इस घर में दोनों भाई कमाण लाग रहे, काम सुथरा चाल रहा, और के चाहिए? वो हिसाब दे इसने तो, जो कमाओ सै। बेबे, पेन कापी लेकर नै बैठ जा, मैं तो बता सकूं। मन्ने नू तो बता सको, क्या में चाहिए रुपये? वो तेरे देवर तै बेरा कोनी क्यूकर के खटका वटका दब्या है, अकाउंट में तै उड़ गए गलती तै, अर वे लोन पे ठा रखे थी। अर वो लोन भरणा सै ना, सब किमे नीलाम हो जाएगा, फिर बैठे रहियो तो उड़ै स्टेशन पे। मेरे तै तो उम्मीद भी मत राखो जीजी, मैं किमे कोनी कर सकती। तू अपणे घर नै बात करके, तेरे धोरे तो इतने, तेरी एफडी तुड़वा ले नै ब्याह वाली। देख ले माँ, इतना ज्ञान सै इसमें, इतनी मुसीबत पड़ रही है ना इस बात पे, उड़ै भी जाकर ना एफडी पे जाकर डांग धरे है। ये तो तेरी 10 लाख की एफडी ब्याह में करवाई थी, इसे टाइम काम आया करे। और मैं तो नू कहूँ, चाहे गहना हो, चाहे रुपया धेली हो, ये तो और आ जावेंगे। बात सुन कान खोल के नै, मेरी एफडी, मैं तो ना खुलवाऊं उसने, अर अपने घर ने चली जाऊंगी, मेरा कुछ ना बिगड़े, घरां बैठ कर आराम तै खाऊंगी। थम देख लियो, थमने कड़े रहना है, घर में के रोड पे। ये किसी बावली बात कर रही है? सही कहन लाग रही हूँ मैं तो। अरे इस परिवार खातर किमे करण का मौका सै तेरी खातर। तो मेरे खातर तो मौका है, मेरे ते पहला तू है, तू सोचन है। तो मेरा तो किमे हाथ पल्ले ही कोन्या। हाथ पल्ला ही लावेगी जब किमे आवेगा। और सुन, माँ इसने समझा ना, एफडी अगर आज तुड़वा लेगी, काल ने फेर बन जावेगी वा तो। क्यों तुड़वा लूं फेर? आज काम आ गई, काल किसे बात पे मुसीबत पड़ गई तो रे? अर वो देवर के किमे हो गया तो उसने। जे इतनी सोच हो रही है तो जब घरां जाके ने कहती क्यों कोनी? ए, मेरा बाप कड़े तै लावैगा, 10 बार कह दी। और तेरा तो खसम सै। तन्ने अपने खसम की चिंता कोन्या? मन्ने कोनी बेबे किसे की चिंता, और मैं अपनी एफडी ना तुड़वाऊं। तन्ने इस घर में किमे न्यू दिखता हो, मेरा सै, अपनापन महसूस होता हो, तो जाकर ने अपने घर में बात कर लिए, ना तो मेरी ओड़ तै तो बेबे जय राम जी की। आग लागो। भूखे घर की कुछ भी मत कह माँ। या भूखे घर की कोनी। अच्छा, जै धापै घर की है ना, तो उसने कह दे, वा कर लेगी। अर ना मन्ने थारे गैल मुंह लागना, पर मेरे बाप की गुंजाइश कोन्या। मैं भैया दूज पर जाने की टाल कर दूंगी। वा तो किमे करेगी ना करेगी, पर तू तेरा चंद्रमा देख लिए, अब तेरा के होगा, समझ गई? के हो गया? गए कोनी तम बाहर? ना। तो फिर न्यू क्यों खड़े हो? के रहा? करी है भाई तै बात, बतावैगा वो थोड़ी देर में। अच्छा, मतलब तेरे भाई तै बात करी तन्ने? हाँ तो और के? शर्म आवै तन्ने? क्यों, भाई तै ही तो बात करनी थी। एक एक बात सुन ली मन्ने तेरी, तू किस आगे के कहण लाग रही थी? के बात हो गई देवर? हाथ क्यां खातर ठाओ हो? हैं? तो के गलत कहूँ थी फिर? एक बारी। क्यां खातर बावले? भाभी, एक मिनट बस, एक मिनट, मन्ने बात करण दे ना। मैं न्यू कह रही हूँ, मुंह तै बात कर रही, लुगाई पै हाथ ठा दे, जमा भीत में मार दिया। अरे छोरा, के हो रहा है? मन्ने न्यू बता दे, मन्ने तेरे ते सिर्फ इतना कही थी, तू अपने घर क्यां तै कह के बस 2 लाख रुपये ल्या, मैं उनके एक एक रुपया तार दूंगा, लेकिन तन्ने वा बात अपने घरां तो बताई नहीं, लेकिन भाभी के सर चढ़ गई तू। तो फिर तेरी भाभी का कोई हक कोनी बनता इस घर में? तेरा हक कोनी बनता के? अरे पत्नी तो वा हो है जो पति का बुरा टाइम में उसका साथ दिया करे, ना कि तेरे बरगी। अरे उनके घर के हालात तन्ने देखे हैं के? मैं गया उनके घरां, चाह प्यान ने कॉफी का गिलास कोनी। अर फिर भी वा 2 लाख रुपया अपने घर तै लेके आवैगी। माता तो समझदार है, तन्ने तो बेरा होना चाहिए। अरे तो फिर के हो गया, किमे ब्याह में तो दे कोनी राख्या, अगले किमे बकस राख्या हो, इब टूट ले इसका बाप की माँ। माँ, ये रिश्ते नाते, ये सब क्या काम के हैं? तो बेटा, या तो देख, पूरा ट्रक भर के ले आई थी, इब इसने तो कह वो कोनी दीता माँ इन्ने, वो कोनी तो दीता। तेरे रिश्ते, तेरे पीसे मामी बरतै है के? ना। बरतै तो तू बरतै है, यूज करै तू यूज करै है। हाँ, मैं अकेली यूज करूँ हूँ। बेड पे तो तू सोता कोनी, गद्दा पे तेरा बाप बैठता कोनी, ना तेरी जेठानी उन बर्तनां ने फोड़ती। तू एक काम कर, अपने भाई धोरै फोन कर, वो ट्रक भेज देगा, सारा सौदा तेरा ना इस ट्रक में लदवाऊंगा। फिर मेरा इस घर में के काम रह गया? हाँ, तो तू भी चली जाइए ट्रक में लद के। भाज के पड़ी थी। भाज के पड़ी थी। अरे शर्म आनी चाहिए तन्ने लुगाई, शर्म है। अरे जो लुगाई अपने पति की नहीं हो सकती, जो उसका बुरा टाइम है उसके साथ खड़ी नहीं हो सकती, वा पत्नी किस काम की? अरे क्यों? अरे भाभी ने देख, जो भाई का बुरा टाइम आया ना, भाभी उसके सहारा खड़ी थी, कदे उसकी इतनी चीज की कमी महसूस कोनी होने दी। हाँ, खड़ी होगी फिर। देवर, रोला करने की कोई बात कोनी। क्या हो रहा है? ये मेरी किमे टूम सै, इनने गिरवी धर दिए। वाह। पर हाथ जोड़ूं, इस पै हाथ ना ठावे। और देख लिया माँ, ये हो हैं ड्रामे। उड़ै तो न्यू कहवै थी अक मेरे धोरै किमे कोनी। इब के तावली लाई, इन टूमां ने काढ के ने पहला नहीं फूक सकै थी के इनने? तन्ने न्यू बेरा, ये टूम कितनी अहमियत रखे मेरी जिंदगी। अरे चुप हो जाओ। चाल के रहा है, मेरे न्यू ए कोनी समझ में आ री। अपना आप लाग रहे हैं, एक टूम ठा के ले आओ, एक भाषण देने लाग रही है। थोड़ा बहुत शर्म सै कोनी, ये सारी बेच खाई। अरे और किमे नहीं पड़्या के शर्म कर लो इस घर में, ये बैठी सै मरी कोनी। भाई, गलती तो माँ की है। जब माँ इतनी सद्बुद्धि राखदी, माँ इस तरह समझदी ना, तो आज यो दिन कोनी देखना पड़ता अपन। कोई बात कोनी, वो कह्या करै ना, रोटी खाया था उसते, बादाम खाया था, इन तै अक्कल कोनी आया करै आदमी ने। जब ठोकर लागै जब अक्कल आया करे, और लाग रही है ठोकर। बेरा कितनी मुश्किल तै गुजरन लाग रहे हो। बूझिए कदे बैठ के इसते। कोए मतलब तो सै कोनी ना माँ तन्ने ना इसकी लुगाई ने। बस अपना ठीक सै, इसके पीछे पड़े रहो, राशन पानी लेके इस पर चढ़े रहो। जी करे जब थप्पड़ मार दिया, जी करे जब, इसने तो कोई मतलब ए कोन्या छोटी है कि बड़ी है। तेरा अकाउंट में 2 लाख रुपये गेर दिए मन्नै, जाके अपना वो सारा हिसाब कर दिए कंपनी वाला। अर इतना दिमाग लगाया कर थोड़ा बहुत, बैठ्या भी मैं मरया कोनी, कम तै कम मेरा मुंह फूक देता, चाचा तै कहने की क्या जरूरत थी? 2 लाख रुपये कर्जा करे बैठा था कंपनी में, और थोड़े दिन में नौकरी भी छूट जाती, नहीं भरता तो। कर्जा क्यों करे बैठे थे? मेरे तै तो न्यू कही थी अक अकाउंट में तै कट गए गलती तै। झूठ भी बोलै आप अर फेर भुगतै भी हमें। मैं न्यू को बेटा, तेरा कोनी बणै। सही कहे बेटा, गलती तो मेरी ए सै। जब घर का बड़ा समझदार आदमी हो ना, तो वो घर कदे ना बिगड़ै। अर या फूट इन बहुआं में मन्नै ही गेरी सै, धन का लालच में आके नै। मन्नै न्यू ना बेरा था, यो धन मेरे किमे काम कोनी आणा। माँ, धन ए सब किमे कोनी होया करे, कर्म भी होया करे किमे। यो भी देख लेने चाहिए लक्षण किसे हैं अगले के। मुंह धर के चाटेगी के, धन धन के पीछे पड़ रही तू। मैं बोलने की तमीज भी कोनी ढंग तै, बता, के करां उसका? या कम तै कम बड़े छोटा मान सम्मान तो करना जाणै है। बेटे, इज्जत या घणी करे है, सब क्याहें का बेरा है मन्नै, पर इसने मेरे 24 घंटे कानां में या ए बात राखी, माँ, या भिखारण सै, या न्यू सै, या न्यू सै। बस, इसने घणा दिमाग खराब राख्या, मेरे दिमाग में वो ए बात बैठी गई। माँ। और मैं इसने कोसी गई बेचारी ने। मैं तो काल आई हूँ इस घर में, सारा इल्जाम मेरे ऊपर क्यों गेरण लाग रही है? तू मन्नै जुकर इस घर में चलावे, सिखावे, मैं न्यूए चालूं हूँ। इब पहला तो तन्नै आते के साथ मैं न्यू भर दी अक हाँ, या तो किमे कोनी लेके आ रही, ना मन्नै के बेरा या किस घर तै आ रही है, किस चुप हो गई बता मैं। मन्नै आज एक बात का तो बेरा पाट गया भाई, बाहर के रिश्ते काम कोनी आया करें, खून के रिश्ते काम आया करें। भाई, समझ समझ का फर्क सै। नी खून का रिश्ता तै बड़ा रिश्ता बेरा कौन सा होवे? जो धर्मपत्नी हो उसका। आदमी का अच्छा में बुरा में सिर्फ एक लुगाई है जो खड़ी पास के है। माँ बाप भी साथ छोड़ देंगे, भाई भी साथ छोड़ देगा, भाभी भी छोड़ देगी, पर एक लुगाई और एक पति है ना, वे हर दुख में उसके धोरै खड़े होने चाहिए। तो मेरा साथ कित दिया भाई इसने? जद मन्नै इसकी जरूरत थी, जद या मेरे तै दूर भाजै है। अरे इस खातर मैं इतनी चीज करता रहा, हर कहण पुगांदा रहा। अर आज जद मन्नै मजबूरी थी, मैं जद मरण चालू था, कोई ना। जद या काम कोनी आई। भाभी अपने गहने लेके आई, लेकिन या मुंह तै न्यू नी बोली, स्याणा कोई बात ना, ठीक, सब ठीक हो जाएगा। बस इतनी बात बोल दे रे ना, तो मेरा कालजा डट जा रे। मन्नै वा चीज मिल जा रे जो मैं इसतै चाहूँ था। मन्नै पीसे कोनी चाहिए, बस अपने का साथ चाहिए था भाई। बस करो इब, कितने शर्मिंदा करोगे? मानूं मेरे तै अनजाने में बहुत बड़ी गलती हो रही है, और आगे तै मैं कोई गलती ना करूं और ना मैं कोई थारे तै शिकायत का मौका दूं। जीजी, माफ कर दियो मन्नै। कदे मन्नै बड्डे छोटे की लिहाज ना राखी, माफी के लायक तो कोनी, पर फेर भी शर्मिंदा होकर हाथ जोड़ूं। कोई बात नहीं, छोटा तै गलती हो ही जाया करे। अरे तू तो नादान सै, तेरी भी समझ में आ गई, वा ए बहुत सै। चल।